जामन अल्लाह ताला हराम जामन शैतान सद तरफ अगर जामन यी तम क्या फरमोमुत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो रुकयु अत में दियो ना जोट थो बंद अगर वो बंद गो तो यह करो अत थो बंद बिल्कुल नबर नेर कहीं तमिस पता मे रुको जामन यु जामन आवाज गसान शैतान असन त्रावान वन वो सुस्ती हसा गई अमिस मज सुस्ती अल्लाह ताला अम सात आउज़ुबिल्लाहि मिनश शैतानिर रजीम यानी शैतानस नश मगर पाना गो शैतान अमिस अल्लाह ताला जामन हराम लेकिन पोंद अल्लाह ताला क्या गसान खुश अम सात बंद करान क्या अल्हम्दुलिल्लाह वना लिखुरूज हाज़िहि अर्रीह अलमुहतकिना फी अज्ज़ाइ बदन अल-इंसान कैसे यह हवा तो बंद जिस्मस मज गोमुत अम सह बिल्कुल नबर अमिस नेरान वन अल्लाह ताला आसानी सान नबर कड़ान बंद वज क्या अमिस खुश हवाज रोजान अम सात अम पे अल्हम्दुलिल्लाह यानी मे सा थे अल्लाह ताला सारी तान यानी असल पे बराबर मे ना वो नुकसान अत मे हिकमत आव समझ बे अम पे पे बिल्कुल इंसान क्या ताजगी इंसानस हुशार गसान निद्र फल कहें तो तवे क्या कर अल्हम्दुलिल्लाह क्या कर वो अल्लाह ताला कुन हमद कोर वो रबल कर गो नियामत अता सह क्या गो यह पंद सह द्रा अमिस हवा नबर बे गई ताजगी पैदा गई ना ब्या नियामत कोर अल्हम्दुलिल्लाह यु अल्हम्दुलिल्लाह कोर अम सह क्या मिलो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो अल्हम्दुलिल्लाह तमलाउल मीज़ान अल्हम्दुलिल्लाह बरो पगह मीज़ानस यह बढ़ अम सह मीज़ान बढ़ वो आस मीज़ान तह बढ़ बे ब्या खैर हासिल मुसलमान भाई सा वन अमिस वन यरहमुकल्लाह रब कर क्या रहम रब कर रहम गोस ती तम लिहाज गोस ब्या खैर हासिल कूत खैर गई अमिस हासिल चोर खैर गई हासिल या अम अलावा बाकी खैर शुमार हेको कर तवे आव अमिस वन पोतस वन पे योर वापस यहदीकुमुल्लाहु व युस्लिहु बालकुम अल्लाह ताला कर हिदायत बे कर चोन हालात दुरुस्त यानी अल्हम्दुलिल्लाह क्या वन और यरहमुकल्लाह तो क्या वन और यहदीकल्लाहु व युस्लिहु बालक अल्लाह ताला कर हिदायत बे चोन मामलात कर दुरुस्त अच्छा इस वन अल्हम्दुलिल्लाह पर कहें यह कर सारी जिक्र अमिस यरहमुकल्लाह पर कहें वन अमिस पे मलामत कर सिर्फ पन्निस नफ्सस अमिस गई खैर हासिल कहें तिज अम कोर पान अल्हम्दुलिल्लाह अमिस गो मुसलमान मुसलमान सुन दुआ गो अमिस हासिल कहें अमिस पे मलामत कर नफ्सस आव समझ गो पंज विज गई अल्हम्दुलिल्लाह कर यहूद ना यहूद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नश जोर पे त्रावान क्या पोंद तिमस पता पता कर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ वन क्या यरहमुकल्लाह तिमस पता वो ईमान ना लेकिन यह पता कि अल्लाह ताला सु पैगम तिम बुगुज हसद तिम हसद यहूदन हज खसलत अच्छा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वन यहदीकुमुल्लाह अल्लाह ताला क्या करना हिदायत तिम हिदायत की मोहताज रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ती वन वो वन यरहमुकल्लाह गो तम लिहाज गो अत मुतलिक बे ब्या चीज अत पे मुतलिक अम सात क्या कर अगर कंस पोंद आई तम सात क्या कर अम सात थी बुथ खान चीज या नर थी या रुमाल थी आव समझ कुछ बलगम या थोख वोख और नान तम लिहाज असल चीज कहें यह आदाबुल खिलाफ आव समझ अमिस पे रुसवई सामन पेवान कर इसलिए अम चीज बे पे अत अम क्या ग आवाज गसान यानी कम पस्त गसान आवाज आव समझ न त्र पे पूरे यल आव समझ तह असल चीज कहें बट ना आवाज गो तम लिहाज आवाज पे अमिस दबाव आवाज पे मगर बिल्कुल ना बंद थी अंदर कहें तो फिर यानी कह तकलीफ तक बे ब्या अगर नमाज मज पोंद आई अगर नमाज मज आई पोंद सह यह क्या कर अल्हम्दुलिल्लाह मगर अमिस दिन बे जवाब अल्हम्दुलिल्लाह यह रब सज तारीफ करान लेकिन बे अगर वन अमिस यरहमुकल्लाह यह क्या अमिस वन अल्लाह ताला कर रहम अम को यह कमिस कुन गो मुखातिब अमिस शख्सस कुन अमिस गई नमाज सी अमिस पानस गो नमाज मज अमिस पोंद इन वलिस योत पर अल्हम्दुलिल्लाह बाकी वन अमिस यरहमुकल्लाह क्या समझ तम लिहाज यह नमाज मुतलिक नमाज मज बिल्कुल अमिस जवाब तम सात दिन कहें वो गो ब्या अगर मुसलमानस पोंद आई तम कोर अल्हम्दुलिल्लाह क्या वनोस यरहमुकल्लाह अगर कंस वो त्रेव पे ज्यादा पोंद आई गोड़ा अमिस अम कोर अल्हम्दुलिल्लाह क्या वनोस यरहमुकल्लाह यह वन यहदीकल्लाहु व युस्लिहु बालक पता अमिस ब्या अम कोर बे अल्हम्दुलिल्लाह वनोस बे यह वन बे यह पता त्रेम यह गई बे यु पे अमिस बे अमिस जुकाम अमिस दुआ कर यह फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पता बे अमिस शख्सस रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अर्रजुलु मज़कूम अमिस शख्सस जुकाम मतलब क्या अमिस पे क्या कर
علاج कर आवा समझ को तम लिहाज गो यह अत मुतलिक